बाबूजी यही तो घर से निकला मिया। हाँ जयकार बना हाँ जयकार लगाओ। हाँ जयकार। जय श्री राम। जय श्री राम। चलो श्री राम के नाम लेके चलो जाओ, पहुँच जाए जा। बताओ ना छोटकी कहाँ भी है? छोटकी नहीं खेलो को सोचे तनी न कि जा तनी आज लगले गाड़ियों धरे के बहुआ वहाँ सब के कहाँ रहतन जे कह देन जे कि तैयारी हो अगर ये और रहते 1 घंटा 2 घंटा लगा दिए सन तैयारी हो मेनू तो कहें जानू कि इनके 50 घंटा से तैयारी हो तड़ी सन आ कबे से तैयारी होके बैठल बनी अभी तक वहाँ के अनी ना आ गाड़ी धरे जाए के बाद पता ना ट्रेनों लगे छुट्टिए जाइए सन ट्रेनों के टाइम होकर चल जाता के कहाँ बानी। अच्छा आवे छोटकी वो नहीं खेलो कहते एक तो ऐसा ही छोटकी इमाई से सुनियो सा बोले का हो बोले अरे ऐसे ही दीदी जी गोरो ने हो जा सरसों के तनी पाता तुरे के रहे वो कहाँ देवर भी कहाँ बनी नहा तनी कहाँ रो लोग जा तनी हमरो बताइए कहाँ जाते जाने की मालूम कि सभी कोई जान तड़ू बगलों में के चाची जात तनी ई थी राम मंदिर ठीक न आ सब कोई जात हम मने को तैयार तहरे भैया जी कहत रही कि चलो तब जाते हम तैयारी हो जाए। अभी तू नया नहर बाड़ू तू मत जा अभी ठीक न अभी देख अभी बहुत जाम बा ठीक है जाम खत्म हो जाता न एक बार चलो तर के लेके घुमा दे हम ये दीदी राम मंदिर कौन घूमे के नया नहर के काम मतलब बट हम देखो तुम जब छोट छोट बच्चा हो से जातो स उ तो भगवान के पूजा हटे भगवान के पूजा में नया नहर ना देखल जाला हम चलम। अरे ना पगली तरह के लिया चलम देखो बबुआ जी बन तो खिसियाए लगम तार भैया जी खिसिया तने हम कहने ना कि छोटकियों के लिया लिही तो कहत तनी कि ना छोटकी क्या कर जाई जानते थे जो हम जाइम तो जाइम हमो जाके तनी देखती कैसे राम मंदिर बनल बाटे तो लिया चलम ई तो नहीं ने कहत रहे कि ना लिया जाइम लिया चलम जान तन कहबे जखरी मंदिर तन कीर्ति हो जाता स्थापना हो जाई न तन की भीड़ कम हो जाला त देख दिन तरह के बढ़िया से चल के घूम ली है अभी जाके का करबी बताओ 22 तारीख के चलती हम तो कितना ठीक रही तब क्या रोवा कब जब सब कुछ खत्म हो जाए मेला वाला सब कुछ खत्म हो तब हमरा के लेके जाए तो को नाम निक लागी। देख राम मंदिर लगे मेला नु हमेशा लागेला अभी तो जग ठनाइल बा ठीक न आ देखो ऑफर मिलल बा हम कहने के जा तनी ठीक है आ चल जिम तो जान तड़ी से पूजा उजा हम ही क के चल ए में ठीक बा दीदी तो जातन पूजा उजा वाला मोर सामान तैयार कर दे ठीक बा जा देखो झोरा में सब ले आई खरीद के सामान ठीक न ओकरा के एगो इथी में का कला पोलिथीन उलिथीन में थाली में क के परतवा बा न ओही परतवा में नु सब खलिया के बढ़िया से ओमे सरिया दिया ठीक न ठीक आ देखो कुछ चुनरी होई ओमे ठीक है ठीक बा हां तो सरिया द ए भगवान जी ऐसा करी ना कि दीदी जी के भैया जी के मत घूम जाए तो हम चलते कितना अच्छा लगेला मोबाइल पे हम देखो तन कि कितना मस्त मंदिर बनल बा इतना भीड़ भाड़ बाटे बाकी दीदी जी लेके जाबे ना हम करम ओ वही तक ले होइला सना ले कहू आना कोनो खबर देता रह सब का अप्पा हो बैठो बैठम ना सुनो ना चलल जाओ राम मंदिर तैयारी में बनी जामनी के चलो तो हम हो तो तैयारी में बानी। हाँ तो चलल जाए एगो काम करी है ना हाँ छोटकी पतोहिया के ले ली ज्यादा छोटकी पोतोहिया काहे खातिर लिया जी अभी नया नया भी है बे आ जानते बड़ा कितना हो जा भीड़ होई सुना ना बताओ तो छोटकी के अब अकेले रही तब ओकरा मन लागी ओ जा पैर रखे के जगह नहीं खे आ तू कहत रह छोटकी के ले लो ना ना हम तो ओकरो के ना लिया जैते छोटकी के लिया लो चल लो छोटकी के लिए कुल ठीक नहीं खे भीड़ बात तू समझ हमनी के देखत नु बन जा कुल गोरला हमार दोस्त एगो समझ जे कोने कर रहेला पूछले तो कहते कि ना ना आवेला कि नहीं के परिवार के आवेला कि नहीं खे तब कैसे रही तब जा लो तहनी लोग हम अब तो घरों तो रहे के चाहिए। अच्छा घरवा रह जाई कौन दिक्कत नहीं के ठीक नो हम बोल देत नी सुनो ना पंकजो गोल बिया हां पंकजो गोल है ए से हम कहने अनु के माने लिया लिही जा पंकजवा पुराना भइल ठीक नो आ तो नयो बिया तो ई नया बिया ऐसन तरह से कहनी है एकरा के मत लिया ले जाओ
तो अकेले तो तू जल्दी अथी कर ठीक नो हम जाते ठीक है बा, नहीं जा। बोल दे तनी कि चलल जाओ हैं ठीक बा ठीक पापा हो हमरो मेहरारू के ले लो वो अकेले घर में रह के का करी ओकर तनी को मन लागी उहेन लड़ाई होता कोई के अपने चल गुलन जा हमरा के छोड़ देलन जा उहे लड़ाई होता अरे तो का मान जी कि अभी नया नया शादी भइल बा या तू लिया के जीव तू तो जानते बड़ा कितना अरे भीड़ नहीं, भड़ा का नहीं, बा बहुत लोग जाता ओकरो के ले लो ठीक बा लिया लो का करबो ताला मार दिया अब तहन लोग का मर्जी लेकिन हम ना सलाह देम ठीक नो जाए के अरे ले लो ना उ अकेले घर में रह के का करी ओकर तनी को मन लागी आज तहन लोग बात कर देखो तनी हम पूछो तनी हाँ सर ये थी कल लियो लिया लो। के हाँ हाँ तो लिया लो लिया लो ठीक बा ले लो ठीक बा ठीक बा ले लो कोई जाता हमरा के नहीं खेले जाता हम घर के नानी तो भेनु हमरा के कोई लेके पूछो तो सब कोई जाता काहे मन आंटी हमरा से ना तो बोली रोवा अरे ताको ना है का हटी ना ताको ना अरे बतिया बताई का बात बा सब कोई जाता हम नहीं जाते बताई तो हमार ना मन हो जाए के अरे की कहता नहीं खुल जा ऐसे- पापा मान गुलन ठीक बा हम ऐसे बात बोल- कोई नहीं है पापा से पापा नु मानगो नी भैया दीदी जी नहीं किनु मानत अरे चलो हम बानी नु चलो हमारे साथ। बुझाता कि हमरा के गोदी टांग के कोई लेके जाई वैसे कहता कोई हम ना लेके जाई ना ले जाई इतनी चुकी थोड़े नहीं कि हमरो हाथ गोड़ बाटे अरे के कहता तार हाथ गोड़ नहीं है, सब बा पापा से बात कर ले ठीक बा पापा जी कलन ठीक बा ले लो चलो ना हां चलो जानते नहीं जाते हैं, तब खाली साड़ी पहन लिए दूसर और नहा धोवा लेते जल्दी नहीं तैयार हो जा जल्दी जा दीदी जी कहाँ बानी अभी वो नहीं है तो गईली है तन पूजा करनी ना दीदी जी के ठीक बा भेज देते जय हो भगवान जी सच कहल बाटे नो के भगवान जी में इतना महिमा बाटे इतना नो कि कोई हम कहत नहीं कि ए भगवान जी हमर सास ससुर के सब कोई के मती घुमा दी के हम हो जाई जय हो राम जी चलो एक्शन तैयारी भइली हां हो गई चलो बाबा मर्द जल्दी चलो चलो जल्दी तैयारी नहीं हुई चल जा चलो सब कोई तैयारी हो ही गेल ना का ये छोड़ियो का जाई हाँ आ तू है पजी ठंडा के दिन बा ऐसा लोड़ा हां उड़ा सर फेकले बाड़ू ये छानी पर एक मिनट पे मारे ओई कुल दिन हमार दी ठंडा तो लगबू ओइ जे थी करे चलो चले के नु आहा वैसा हाँ, ही चल जा। जाई, छोटकी। अरे दीदी कोट पहले मुझे रखले बन कोटा बा चल चलो चलो। बाबूजी यही तो घर से निकला मिया हाँ जयकार बना हां जयकार लगाओ हां जयकार जय श्री राम जय श्री राम चलो श्री राम के नाम लेके चलो जाओ पहुंच जाइब जा सीताराम सीताराम